त संगवारी हो, स्वागत हे हमर छोटे से न्यू ब्लॉग म। त अभी संगवारी हो, हमन आए हन अपन चाचा के घर म। त अभी अभी हमन पहुँचे हन, वैसे तो हमन घूमे बर आ रहे हन, त यहाँ आए हन अपन चाचा के गाँव में। यहाँ कुछ एरिया अलग हे ना। फर्स्ट बार, ये कहाँ रे भैया गाँव के नाम? रमपुरा। पहली बार संगवारी हो हमन रमपुरा आए हन। हमन आते नहीं लेकिन ना, तो लाख मन नहीं रहिसे, जबरदस्ती लाके आते। बेटी, देला धर तो। धरना। चला। हाथ पिरा गे मोर। शूटिंग होते पासे ये समझ लेंगे। ऐसे कर सकता? ये हरे संगवारी हो हमर कका घर। ये तो घर का। हम तो वहाँ दूसरी खोजत आत हन। क्या दादू? हैं? हमन भुला गे रहेन कका, खोजत खोजत आत। कहीं बैठ जा, ले बैठ, बैठ। ओए मन थक गए, मन है। चल साक्षी, मीनाक्षी बैठ। चल बैठ। ये दादा। ताकि घर आप मन दिखा चुके हैं, ये देख सकते हो। तो आप ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अगर ब्लॉग अच्छा लगही तो लाइक और शेयर करो और फॉलो करो, ठीक है। तो संगवारी हो, अभी हमन आए हन रमपुरा अपन चाचा के गांव में घूमे बर। चाचा के हाल चाल अभी देखे बर आए हन कि का हे कैसे करके। अभी ठीक है बेचारा है, का हे कैसे हाल चाल है। ठीक है संगवारी हो, तो अपन ब्लॉग में बने रहो। लेकिन मोर मोबाइल में ना कैमरा जबरदस्त आथे। देख, मैं वीडियो भेजहूँ। हाँ। तो दुकान जाबा बात करेंगे। ये गांव हरे संगवारी हो रमपुरा, रमपुरा है। नानी चन हे का? ठीक है, मतलब गांव नान चिन्ह हे तइसे लगथे। नानी चिन्ह हे, नानी चिन्ह। चल घुसरा। चल बैठ, बैठ, बैठ। ए, चला तो जल्दी का। एसी चालू कर ले भैया, गर्मी लग रही है। रमपुरा गांव। ठीक है नहीं? इसको ध्यान में रखते हुए। अब घर जाथन रमपुरा से घर। मस्त दिखत ना लेकिन कैमरा। चल, आराम से। वही बगीचा का दिखत तेन बैठ के लेकिन। हाँ, वही ना बात है। ये भारी खतरनाक रहिस रोड है। खतरनाक रोड रहिस ना हमार गांव जाए। कैसे कला था? आराम से, फट फट भी नहीं मोड़ना। फिर सोच, फिर सीधा, ऐसे। वाह भैया, एक नंबर। नहीं लगा है। अब नहीं लगा भैया, बता। अब एती बार नहीं लगा है, थोड़ा से भीड़ ला देखे लगी। 500 रुपये दी। 1 घंटा जावे नहीं तो वो 300-400 रुपये दे, 300 रुपये। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला पसंद आए होही तो लाइक करहू और फॉलो करहू और सपोर्ट करहू, ठीक है संगवारी हो। तो मिलथन दूसरे ब्लॉग में, तब तक के लिए बाय, thanks for watching. संगवारी हो, ये हरे मोर छोटे से ब्लॉग। तो अगर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक करहू, फॉलो करहू और सपोर्ट करहू, ठीक है संगवारी हो। आज के ब्लॉग में बस इतने हरे।